मसीह में प्रिय भाई और बहन मन, आइज हमिन पवित्र क्रूस कर उत्कर्ष पर्व के गंभीरता और आनंद से मनाथी। क्रूस कर पूजा केवल हमिन कष्ट सहायक कर रूप में नहीं, बल्कि जीवन कर बीच ईश्वर कर प्रेम कर रूप में मानेला। जे क्रूस के शर्म और हार कर चिन्ह माने ना, लेकिन वो हमिन कर जीत और आशा और आनंद जीवन कर चाबी है के। ई पर्व कर इतिहास से बहुत बड़ा संबंध है। 326 ईस्वी में सम्राट कंस्टाइन कर माँ जे संत हेलेना यरूशलेम कर यात्रा में जाए रहे, जहाँ कलवारी में तीन क्रूस मिलेला। एक बीमार माँ वो क्रूस के छूते ही ठीक हो जाए और वो यीशु के सच्चा क्रूस कर रूप में मानेला। एकर तुरंत बाद में कॉन्स्टाइन कलवारी पहाड़ में एक पवित्र समाधि स्थल और गिरजाघर बनवाएला और 14 सितंबर 335 के क्रूस के मानक के रूप में एक उच्च स्थान में बनवा देवेला। हालांकि 614 ईस्वी में फारसी मनी के चुराए के ले जाए और 629 में सम्राट हेराक्लियस इके पुनः स्थापित करेला। तब से पूरब और पश्चिम कर ईसाई मन क्रूस के मुक्ति कर प्रतीक के रूप में मानेना। लेकिन इतिहास से दूर ईश्वर कर जे क्रूस है के एगो प्रेम कर योजना है के यीशु निकोदेमुस से कहेला, मनुष्य कर पुत्र क्रूस कर ऊपरे उठाए जाहे। ओहे गो हमिन कर विश्वास और आनंद जीवन कर चिन्ह है के। जे लखे मूसा इसराइल मन के चंगा करे लगिन रेगिस्तान में कासा कर सांप के बनाए के ऊपरे उठाए रहेला, ओहे लखे मसीह गो संसार के चंगा करे लगिन क्रूस में उठाल गेलक। संत पौलुस कहेला, उगो स्वयं के छोटका बनालक मृत्यु तक, यहाँ तक कि क्रूस से लेकर मृत्यु तक आज्ञाकारी बनल रहे और कमजोरी और हर एक जैसन लागत रहे, लेकिन भी ओहे चीज उकर जीत कर सहारा बनेला। दुनिया में क्रूस के शर्म कर रूप में देखे ना, लेकिन ईश्वर गो के महिमा में बदल दिलक। हमिन कर पोप संत फ्रांसिस हमिन के याद दिलायल कि क्रूस मानव जाति ईश्वर कर प्रेम कर लेकिन सबसे बड़का चिन्ह है के खुशी कर प्रतीक है के ईश्वर दया है के और उकर प्रेम अपरंपार आहे। पोप पॉल ईश्वर के शक्ति क्रूस के ईश्वर कर शक्ति कर रूप में और ज्ञान कर रूप में मानेला। तो एखन हमरे मन हमिन कर दैनिक जीवन में बहुत सारा घटना देखेला। तो हिया एक ठो ओवरब्रिज में एक आदमी को बहुत बगरा सामान लेके गाड़ी में लाद के जात रहेला और ओके आगे बढ़े के लिए मुश्किल लगेला। से घड़ी साइकिल में चले कला मन कुछ आदमी मन ओके मदद करेना और एक जन जे कार में जात रहेल से गो हॉर्न बजात रहेला। तो हमिन के ई घटना को याद दिलायल कि क्रूस रस जब हमिन अपन अपन मुसीबत में रहिला तो कोई हमिन के मदद करेना, तो हमिन कर सहयोग का चिन्ह बनेला। जे लखे मसीह को हमन अपन क्रूस उठालक, ओहे लेखे हमिन के भी दूसरा के मदद करे के। जे मन वो आदमी के मदद कर लें से मन सहयोग कर चिन्ह बनेना। और एक ठो जे आदमी जे कार में बैठ के हॉर्न बजात रहे उगो स्वार्थीपन के दर्शायला। तो हमिन के स्वार्थी बने के नहीं, बल्कि एक दूसरे के सहयोग करे के। क्रूस के हमिन के क्रूस सबसे बड़का प्रेम कर चिन्ह है के एगो परमेश्वर हमिन कर लेकिन इतना प्यार करलक कि वो अपन एकलौता पुत्र के हमर लगिन दे दिलक। तो एगो ई बात कर चिन्ह के कि प्रेम घृणा कर नहीं, बल्कि प्रेम और जीवन मृत्यु कर चिन्ह के। प्रत्येक मिस्सा में हमिन कलवारी पहाड़ कर कलवारी कर उपस्थिति के हमिन अनुभव करीला। जे लखे वेदी में क्रूस कर फल के ग्रहण करीला और पाप कर उद्धार लगिन यीशु मसीह कर शरीर और लहू के ग्रहण करीला। तो हमिन यीशु हमिन के बताते कि जे कोई मोर पीछे होवे खोजी से अपन क्रूस के उठाई। ना केवल एगो इतिहास कर घटना है के, बल्कि हमिन कर दैनिक जीवन में प्रतिदिन होवे कला हमिन कर दैनिक जीवन है के। जे हमिन के अपन अपन जे भी कष्ट है से के स्वीकार करे के, यीशु के साथ जोड़ते हुए अपने आप के बदले के और पवित्र जीवन जिए के। जब हमिन अपन क्रूस कर सामना करील तो हमिन के एक दूसरे के सहयोग करे के, एक दूसरे कर दुख के समझे के और धैर्य प्रदान करे के। और हमिन इस सप्ताह में इस चुनौती के स्वीकार करब कि प्रत्येक दिन सोचब, एक क्षण प्रार्थना करे गरी क्रूस के ध्यान से देखो और यीशु कर जे दुख भोग रहे से के याद करते हुए अपन पाप लगी क्षमा मांगब। तो एखन हमिन प्रार्थना करब कि प्रभु यीशु सबकर लगिन हमर सबकर पाप कर लगिन। क्रूस में उठाल गेलक। तो हमिन के विश्वास करे के है, अपन क्रूस के खुद उठाए के है, सबकर से प्रेम करे के है और सबके मदद करे के है और एक दूसरे के धैर्य कर साथ समर्थन करे के। तो भाई बहन मन, हमिन अपन आँख के एक क्षण क्रूस में टिकाब और यीशु कर साथ होई के दुनिया के बताब कि क्रूस गो विजय कर चिन्ह के, प्रेम है के और हमर उद्धार करे कर सबसे बड़का मार्गदर्शन है के। तो हमिन कर दुख कर माता संत हेलेना द्वारा मार्गदर्शन और सर्वशक्तिमान ईश्वर पिता और पुत्र के आशीर्वाद मांगब। आमीन। Lapen ilitum ning chibi holonang kisung pen joksi kai kimi lapen ning kangsam longji lapen kithi pen si ilitum hai unji.